जब अपन संस्कार, लूट जाए जब अपन संस्कृति, फिर का करबा आदिवासी मन। हमारे एकजुट हुआ, आवा सब संगे संगे, आवा सब एकजुट हुआ, आवा सब संगे संगे रहा। लुट जाए जब जंगल पहाड़, लुट जाए जब नदी नाला, फिर का करबा आदिवासी मन। छिन जाए जब अपन निवाला, टूट जाए जब नदी नाला, फिर का करबा आदिवासी मन। आवा सब एकजुट हुआ, आवा सब मिली जुली रहा, आवा सब होशियार हुआ, आवा सब मिली जुली रहा। चला सब लाने लाने चला, चला सब एक डहर चला। जो इस तरह से गीत कहेला कि हमीन अगर आज एकजुट नहीं रहब और हमीन के कैसे रहना है, का करना है, इस तरह से हमीन अगर ध्यान नहीं देब तो हमीन के समाज तो डूबते जात है और हमीन टूटे में ज्यादा रही, जुटे में कम। इस चीज के भी ध्यान देवे के है। अगर छोट बड़ तो के समझात है तो वहाँ पर नहीं समझे जाएगी। आज इस तरह का भी बात है। बहुत चिंता का विषय है कि हमारे युवा मने आजकल के अगर कहल जात है बूढ़ा कबूतर के द्वारा, तो वो बूढ़ा कबूतर के बाद वो मन में असर ही नहीं करत है। एकर भी का रीजन है, इके भी जाने के प्रयास करे के है और अच्छा करे के है, अच्छा मार्गदर्शन में रहे के है। अगुआ मने बड़ भाई मने जे कहत है से के सुनना बहुत जरूरी है और पढ़ाई लिखाई तो करना ही है न। और छोटे छोटे छुआ मने भी बहुत ही कोशिश कराए, एकदम कोशिश का करबे मतलब बहुत ही ध्यान दिले और यहाँ समय दिले, तेकर वास्ते हम और खुश होइला। और छुआ मन कर वास्ते हम सब कुछ एक बार कहब कि ताली मार देवा मन छुआ। सही कहे के जोहार करीला। बहुत बहुत धन्यवाद आस्तिक लकड़ा जी को। अने एक बहुत सुंदर इकर गला है और हमारे घर बीच में बहुत सुंदर सुंदर गाना के प्रस्तुत करे ना। और हमारे के वीर महापुरुष बनकर हम इनके हक अधिकार के एक बार हमें जोरदार कर ले ताली मारे चाहिए।